सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शारदीय नवरात्रा के अठवीं तिथि हे। भक्त सभे करतन माय महागौरी के पूजा अर्चना। कल सगर खुल गेल दुर्गा मइया के पट, भीड़ जोरियाए लगल। 8 अक्टूबर के एनडीए के बिहार में हो सके है बैठक, सीट बंटवारा पर बन सके है सहमति। सोनू निगम के भेटायल लता मंगेशकर पुरस्कार। छेड़छाड़ के आरोपी बाबा चैतन्यानंद पुलिस के आंख में धूरी झोंक रहा है। बिहार में आज होए अंतिम मतदाता सूची के प्रकाशन। चांदी में जबरदस्त उछाल होयल है। 1.5 लाख के रिकॉर्ड स्तर पर पहुंच गलक है चांदी। एकरा 1,70,000 तक पहुंचे के है उम्मीद। सहारा अदानी समूह के संपत्ति बेचे लेल मंजूरी मांग रहा है। गया जी पटना रेल खंड में 50 गो वर्दीधारी वेंडर रेल में बेचतन सामान। लेह में छठा दिन भी कर्फ्यू रहल जारी। एगो सिरफिरा अपन पत्नी और साला के पहले जान से मार देलक, फिर अपने जान ले लेलक। भारत भूटान के बीच रेल लाइन बिछावल जाए। अमेरिका के मिशिगन चर्च में गोलीबारी में 4 आदमी के मारे जाए के है सूचना। चीन में 11 आदमी के फांसी दिल जाए, जेकरा में पूर्व कृषि मंत्री भी है शामिल, जिनका पर भ्रष्टाचार के है आरोप। कनाडा में विश्वनोई के गुट के आतंकी संगठन घोषित कैल गेल है। पेरू में सरकार के खिलाफ लोग सड़क पर उतर गेलन। मौसम के मिजाज एकबाएक हो गेलक गरम। गया जी के तापमान 35.6 डिग्री तक पहुंच गेलक। हैदराबाद से दरभंगा जाइत विमान के आपातकालीन लैंडिंग गया जी में कैल गेल। गहलौर घाटी में कैल गेल झूमर के आयोजन। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया ट्रॉफी न मिले पर कप्तान सूर्य कुमार यादव कैलन ट्रॉफी ग्रहण करे के बेजोड़ एक्टिंग सोशल मीडिया पर हो रहा है वायरल। महिला विश्व कप आज से भारत में, पहला मुकाबला भारत और पाकिस्तान के बीच। इंग्लैंड के ऑलराउंडर क्रिस वोक्स अंतर्राष्ट्रीय क्रिकेट के कह दिलन अलविदा। ट्रॉफी न देवे पर आईसीसी से शिकायत करत बीसीसीआई। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।